हे, कोनो पानी भरत हे। अब मैं हमर घर रोशनी ल देखथों बहिनी, बिहनिया के बरोबर चाय ला नी पिए हे। अउ कोन जनी दाई काकर घर जाके बइठना बइठे हे तिहा। अई तुम्हर घर बइठे हे का बहिनी? अई तुम्हर घर बइठे हे, भेज देन बहिनी। घर के पूरा बूता काम हमारे हे, हाँ। अउ एक ठन बात के अउ दुख हे बहिनी हो, कहीं ओला कहि देबे, तान ओकर मुंह मार घुघुआ बरोबर फूल जाथे, हाँ। अई ये रोशनी, अई कोई कर बइठे बे तई आ नहीं आ। अई ये रोशनी बेटी वो, अई ये टूरी। दिमाग से बहिनी मैं का बतावत, अइसे लाग जाथे वो। ये लइका के मारे घलो हलाकान होगे बहिनी हो। काकर घर के बेटी माई अइसे करत होही बहिनी हो। कहीं बात तक अबे तो रात दिन। दिमाग से बहिनी आज साले रे सब मैं ओकर मजा ल बता दूं। अई ये रोशनी, अई कहाँ बइठे, तई आ नहीं आ। अई का होगे माँ? जब देखो तब काय, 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 काय चिल्लाते रहथस या? हाँ, मोला शौक लागत हे रोशनी। कतिक बेर रोशनी घर में आती त काय, काय चिल्लाते हो कहिके, हाँ? अरे का होगे तेला बता। अई कहाँ गे रहे तेला पहिली बता ले नहीं, हाँ? मोला पूछिस माँ, मैं बड़े दाई के टीवी देखे चल गे। रात दिन तोर बड़े घर बइठा हे, टीवी देखा हे। घर दुआर के संतो फिकर नहीं हे, चूल्हा के राख चूल्हा पर हे, गोबर कचरा डराए नहीं हे, बेरा ल देख ले कतका चढ़े हे, घर में रबे, रांध के खात रबे, एती के लोती करत रबे, एक आध मुठा रांधे होबे जोर, मैं कमाए बर जात हों। माँ, खाली एकेच कन चाउर बांचे रिहिस तेला रांधे नहीं हों, अउ अभी रांधे बर एकोच कन चाउर नहीं माँ। अई निच्चट हरा टूरी, कई चीज हा घर में सिरा जाथे, एक दिन अगाहू बताते, त मैं नान के नहीं रखते हों या। अभी मैं बिहना बिहना ल कत्ते बहिनी घर मांगे मांगे बर जाओं या। मैं तोला जानत हों कि केंज नहीं क्यों या? हाँ, मोर मुड़ी में देवता खेलत हे टूरी, तेकर सेती जानहूँ। सुनत हस रोशनी? माँ। दाऊ घर तेकर दू दिन के बनी ह जिता गे हे। हाँ या। मैं उही पइसा ल मांगे बर जात हों। मोरो पइसा के मांग के आत ले पड़ोसिन बहिनी घर ले आ। हाँ हो, काकी घर ले माँ। अई तो काकी घर ले आ। हाँ या। ये गिलास चाउर ला मांग के लानबे रोशनी, अउ रांध के रखे रबे, मैं उहाँ ला उतार कमाए बर जाहूँ या। ले ठीक हे माँ। मैं जात हों रोशनी। माँ, ते जाए बर जात हों कहत हस या, फिर जल्दी आ जबे, निच्चट घुनघुट्टी कस हवस। हाँ, मैं तोरे बरोबर नोहंव रोशनी, जती जाहूँ तती बुढ़ात रहूँ या। जल्दी आबे माँ। हाँ या। भैया मन ला जय राम। जय राम। जय राम। संगवारी मन ला जय जोहार। जय जोहार। दीदी मन ला सीताराम। सीताराम। अउ नवा साल के सब भाई बहिनी सियान मन ला सब गारा गारा बधाई। अरे 15 साल होगे भैया, ये गांव के सियानी करत, पर नौकर लगाहूं कथंव, नौकर मिले नहीं। अरे खेत खार ला रेगहा कट्टू दोहूं कथंव, खेत खार के लेवइया नइ हे। अरे बनिहार बिना, नौकर बिना सब खेत खार परिया परत हे। एक झन हावे दरोगा, वहू अपन मन के चलथे। घर में आके देखथंव, ना तो दरोगा नइ हे, ना तो दीपक के माँ नइ हे। अरे घर में दरोगा नइ हे त नइ हे, कम से कम दीपक के माँ ला त रहिना रिहिस। ए दीपक के माँ, ए दीपक के माँ, ए दीपक के माँ। अई काय कहूँ ई का बारी? थोर करो नहीं पात हस, चिल्लावत हस, चिल्लावत हस। जानवर कोई पहाड़ उधार खात होती सी वो। कइसे? कहाँ रहत हो वो? मैं कहाँ ले हूँ? इदी सुन के पलना बना रहिस ना, मैं बैठे बैठे झूलत रहे हूँ। तैं मोला ताना मारथस का हो? मैं हा तोला का ताना मारहूँ? अरे मोर ऊपर कतिक बड़े बोझ हे। कभी बालोद जाय ल परथे, कभी धमतरी जाय ल परथे, कभी रायपुर जाय ल परथे। का जानबे घर के रहने वाले। ला का बही, ए बस्ती मा तीच हिस्सा नइ करत हस ओ, तीच। तार को दूसरा नइ करत होही। कतिक बड़े दाऊ घलिया हस, काकर घेरा हस? बोले के जरा भी समझदारी नइ हे। बात करे समझदारी तभी तो तोर हे, घर, घर, द्वार, बड़े हरा भूतियाला। एक के हाथ में संभाले हो, नहीं बहुत जल्दी धारे धार। अरे खेती खार ला तैं नइ संभालबे, बनिहार सन तैं नइ जाबे। अरे मैं ह तो चार जगह के अवइया जवइया, का तुंहर सन घर में बइठे रहंव? अच्छा ये बताओ, दरोगा कहाँ हे? सूत के उठे हस वो, बिना फजर ले निकले हस। तें ह जइसे गली गली घूमत हस, ओसने वो गली गली घूमत हे। घर में तो तोर ठिकाना ह नहीं हे, त तोर दरोगा के का ठिकाना रही वो? बस, अब मैं समझ गेंव। ओ दरोगा एकर बात, एकर तियारा नइ मानिस, तेकर सेती ए मोर बर चिल्लात हे। वाह रे दरोगा, तें ता ले ले, तब मैं तोर मजा ल बतात हों रे बेटा। अरे दरोगा, दरोगा, दरोगा! अरे दरोगा! खिड़की वाला। काय? कइसे? का? आय बर कइसे देरी लगाय? सुध भुला गे रहेंव दाऊ जी, तोर आरो पाय हों, गली बले, पहले दौड़त आत हों। अच्छा। हाँ। तें गली डहर ले आत हस? हाँ। अरे गांव वाले बस्ती वाला मन मोर बारे में कहीं गोठियात रहिस का रे? तोर जय जयकार कर दिस दाऊ जी, जय जयकार। अरे जइसने मोला जानथे रे बाबू, हाँ। वइसने मोला मानथे रे। त गा? अउ का कहे? कहत रहिन हे, हमर गांव के पूरन दाऊ बड़ा अच्छा आदमी हे। अरे मोर स्वभाव हे वइसने रे बेटा। हाँ। अउ का कहे रे? खा लिही, फेर खवउल नइ दे। का कहे? खवउल देथे के। नमक काकर खात हस? आयोडीन के। रोटी? गेहूं के। आथे कहाँ ले? दुकान ले। अइसे काकर जाथे? तोर। त मोरे घर के नमक तो खात हस का रे? तर, तुंहर नमक खारो रथे अउ। अरे खारो वाला। ओए। दीपक फोन लगा हे। का किहिस? बाबूजी। का जी? अरे। दीपक भैया तोर किहिस जी? हाँ जी। कि बाबूजी। हाँ। मैं बालोद के मोटर स्टैंड में पहुंच गे हों। अच्छा। हो सकथे सामान जादा होगे होही। हाँ। ते जल्दी जा। दीपक, ओकर सामान ला धर के ले आबे। ले ठीक हे। अई दरोगा। सुखिया। अई कहाँ जात हस गा? बालोद। अई बालोद जात हस? हाँ। अई काबर जात हस दरोगा? छोटे दाऊ लाय बर। अई छोटे दाऊ लाय बर जात हस? हाँ। अउ घर में बड़े दाऊ हावे कि नहीं? हावे ना। अउ दवइन हा? वहू घर में हे। अई वो घर में खुसर के का करत होही दाई? जरी उखानत हे, जरी। बस दरोगा, मैं तोला पूछथों। पूछ। सब घर के जरी ह मर गे दाई, त उंकर जरी उमिहाच हे दरोगा? टुल्लू पंप वाला हे वो। टुल्लू पंप वाले का दरोगा? ओ? जान बड़े दाऊ कहि देबे। कइसे? सुखिया हे अइसे कहि के। हाँ। ये सुखिया। आहा। आ हे। मतलब सुखिया? आ हे। अरे बहिर में काबर खड़े कर दे हस रे? कइसे करंव? अरे जा ना भीतरी डहन बला के ले आबे। आओ। ये सुखिया। अई दरोगा। चल ना यार, दाऊ भीतरी में एके झन होगा। अई मोला बलात हे का? बलात। चल ना ता। ये सुखिया। आहा। आगे। मतलब सुखिया। आगे। आगे हे। हाँ। अइसे। ये सुखिया। काय दाऊ जी? अरे आन दिन तो आस अपन काम के बेरा मा, आज कइसे जल्दी आना हो गिसे? का जरूरी काम पड़ गे सुखिया? अई जरूरी काम पड़े हे तब आहूं दाऊ जी। अरे बताओ, बताओ, अइसे का जरूरी काम पड़ गे? तुम्हर घर कमाय हों तेकर 2 दिन के बनी ह जिता गे हे, उही पइसा लेगे बर आहूं दाऊ जी। ओहो, तोर बनी के पइसा नइ देवा हे? नइ देवा हे दाऊ जी। गे मैं जम के धोखा खा गेंव सुखिया। तुमन धोखा नइ खा, तुंहर तो हाथे ह नइ छूटे। चुप रे, सुरता ह भुला गे। ले ठीक, मैं तोर बनी के पइसा मैं देत हों। ओहो, आज तो गुरुवार हे सुखिया। ओहो, आज तो बिरस्पत हे सुखिया। वाह रे, गुरुवार अउ बिरस्पत का होथे? एके सुखिया, एके वो। ए सुखिया। काय दाऊ जी? आज के दिन हम पइसा कौड़ी के लेन देन नइ करन। ना तो हम कोठी डोली में नइ चढ़न वो। मैं चढ़थंव मैं ह। काबर? धान ला निकाले बर। तोर रहत में चढ़हूं रे। वाह, अपन नइ चढ़ सके। वाह रे, वाह रे, दरोगा के रहत ले मालिक ह चढ़ही। लूद ले गिर जथे। एक काम कर। का काम दाऊ जी? आज ये गांव के पड़ोसिन मन निकल रहे, आज के काम ल ते बिल्कुल चला ले, काली बिल्कुल खत्म ही दरोगा खात भेजवा दूं ना। दाऊ जी, भरोसे ल भेजवा देहू दाऊ जी। अरे, बिल्कुल फिकर झन करबे मत। चल जा, कहीं खाक नहीं बैठ जाए, भरोसे ल भेजवा देबे दाऊ जी करथे। रे, ओए। मैं तोला का केहे हंव? भैया लाए बर? जल्दी जा। हाँ। अरे रुक, रुक भैया, रुक, रुक। अरे यार, ये वाला बस में नहीं आइस। ये वाला म आत होही। अरे रोक रे भैया, रोक, रोक, रोक। यहू म नहीं आइस यार। अरे वाह ते, आनंद बस आत हे, ये दे म आत होही। जल्दी आबे गा भैया दीपक। छिन भर छोड़ ओहो, पानी। छन्नूलाल, अरे पानी। छन्नू, उठ भाई, उठ, उठ। पानी। उठ रे, उठ, उठ, उठ। हाँ? छन्नूलाल, ए छन्नू, ए भाई रे। अरे यार। अरे करा घबरा गे रे भैया। अरे ते तो अजीब से स्टैचू बना ले रहे यार। भैया। हाँ। दरवाजा कर गे नहीं गा। फर्रस ले गिर गे। अरे यार, ते काबर सामने में खड़े रहे? ए, फर्रस ले खोल दे। अरे सामने में नहीं खड़े होना चाहिए। आराम से खोलना चाहिए ना। बगल में खड़े होना चाहिए रे। भैया। हाँ। तोला लेगे ला आहूं। अच्छा। दे, बैग ला धरहूं। अरे नहीं, नहीं यार, एक हल्का से बैग ही तो आय भाई, मैं पकड़े हूँ ना। मैं तोर दरोगा हूँ भैया, फेर अब्बड़ कदर करथस का। वाह। भैया। हाँ, छन्नू। सुत के उठे हूँ, कुछ नहीं खाहूँ यार। अरे यार। अउ तोला लेगे चिल्ला गे। ओहो, खाना खा के आना रहिस ना। अब्बड़ भूख लागत हे। कइसे करबो रे? चल ना। कहाँ? ओ दे होटल में आलू गुंडा खवाबे। अरे नहीं रे, आलू गुंडा खाए में पेट पिराथे भाई। ये दाई। ए छन्नूलाल। हाँ। चल घर में चल, मैं केला रखे हूँ, सुग्घर केला खाबे यार। अरे चल। एक दिन बीच दुवारा बैठ के तोर दाई बाबू केरा ल खात रहिस। अच्छा। मोला कथे। का किहिस? दौड़ रे दरोगा। हाँ। पल्ला दौड़ा। केला दे बर बुलाइस होही। तोर थोथना ल केरा दिही। अरे। दरोगा, एक केरा के फोकला ल कोटना म डाल दे किहिस। नहीं जो, नहीं। तो ये गोठियाए के बात हे का? तोर दाई बाबू आरू कंजूस हे। कंजूस वाले। चल घर चल। चल जा। 100-50 रखेस का गा? हाँ, वइसे पैसा तो मैं बहुत रखे हूँ यार। हाँ। पर ते का करबे भाई? एकाध पौवा मारे रहितेंव कथों। शराब पीहूँ कथस? हाँ। अउ घर में जाबे त बाबूजी ल पता चलही नहीं? त जात ले उतरही नहीं यार। त तोर मुँह नहीं महकही रे? वाह, त लिमाउन नी चुचरहूँ जी। त बोल महकथे यार। तर आरू कंजूस अस। कंजूस वाले। चल घर चल। ओहो, दीपक। बाबूजी, पाँव परत हूँ बाबूजी। खुशी रह बेटा, खुशी रह। पाँव परत हूँ गा। अरे खुशी रह रे दरोगा, खुशी रह। ए दीपक की माँ। हे, का होगे दीपक की माँ? ये हमर दीपक के रायपुर से दे घर ही आई हो। आई, दीपक आगे? आगे ना। दीपा। हाँ माँ। ले बेटा पानी। माँ। पाँव परत हूँ माँ। खुशी रह बेटा। पाँव परत हूँ दाई। खुशी रह गा। दीपा। माँ। खस बेटा। का होगे माँ? तबीयत खराब हे का गा? नहीं, नहीं। आरुग सुखाए बरोबर दिखथस। ओहो, ओतिक दूरिहा ले चल के आथे, बाल में धूल लगे हे, कपड़ा लत्ता गंदा गंदा दिखत, तेकर सेती तोर नजर में सुखाए सन दिखत हे वो दीपक के माँ। नहीं दीपक के बाबूजी। हाँ, हाँ। ए दानी ना, मोर लइका हा आरुग सुखा गे हे वो। अइसे। ये दाऊ जी। हाँ। दाई कहाथे। का कथे? लइका सुखाथे कहिके। अरे, हाँ रे। हाँ, हाँ, हाँ। दू बूंद पिया देन का गा? का चीज ला? Polio drop. वो हरे पोलियो वाला। काय नानमुन लोग लइका पोलियो पियाबे रे? कहीं जानथस? का चीज ला? लइका मन ला ये दू बूंद पोलियो ड्रॉप नहीं पियाबे त कइसे होथे? कइसे होथे? वाह रे! ए, दरोगा। काय दाई? लइका आगे। त अतिक ठंड में कार निकलेस वो? का समझते हो? अतिक ठंड में कार निकलेस? का समझते हो तू? चल भीतरी जा। आई? मोजा लगा गोड़ में, कान में पोनी ल गोंज, अउ चद्दर कति ओढ़ के बने रत्ती दमदम लेते हो। चुप रह। नहीं बात असली गोठा भाई। तन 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 करत अउ निकलत हे ना। मारहूँ देख डारबे। अउ बने अक्कल बताबे त मारहूँ कथे। बाहर अक्कल बता, तोर थोथना ल ताव डहान। अरे, ठंड के कारोबार, लइका ल कोनो सर्दी खांसी लग गे तब तमाशा करत हे इहाँ। ये दाऊ जी। हाँ। दाई कहाथे। का कथे? ये लइका आगे कहिके। अरे, हाँ रे, आगे हे रे, आगे हे, आगे हे, आगे हे। त नरिहर ला कच्चा ला सुक्खा ल गा? सुक्खा लाबे। दुकान चल देबे। हाँ। सोडगुल ले आबे। हाँ। अतकी बबा ढूढ़ी बना के तोर दाई ल खवा देबे। अउ छरिया जही त अउ। वहाँ मार मार होते छरिया जाबे। अरे मया के मारे लइका आगे कहाथे तब। अब मैं कहीं बुढ़त काल में भगवान हा। चुप रे। अउ का देखत हस? कइसे? लइका आके खड़े हे। हाँ। दो दिन होगे नहाए खोरे नइ हे। हाँ। ते कांवर धर अउ दू कांवर तरिया ल जा त पानी धर के आ। ले, ठीक हे। ए छन्नूलाल, मत जा भाई पानी बर यार। नहीं जा। बाबूजी। हाँ बेटा। पर रोज मैं घरेच में तो नहांव बाबूजी। हाँ, हाँ। आज मोला तालाब जाए के इच्छा हे बाबूजी। कइसे? ए घर के नहोई में एकदम बोर हो गेंव बाबूजी। तोर बोर में 5 के मोटर चल जाथे? हाँ। वो 10 के चलथे, 10 के, हाँ। माने एकदम सक्सेसफुल का। वाह रे, सक्सेसफुल वाला। दीपा। माँ। बेटा। हाँ, माँ। ओती धुरिहा ले थके मांदे आहस गा। हाँ। त कहाँ तरिया डबरी जात रहे बेटा? जाहूँ माँ। बेटा, जब ते पढ़े गे रहेस ना, हाँ। त तोर बाबूजी हे ना, घर में नल लगवाइस हे गा। काय? तुंहर नल में तुर तुर, तुर तुर, तुर तुर, तुर तुर निकलथे। त काकर नल में भक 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 निकलत हे रे? वाह, ठाकुर सर घर के भक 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 निकलथे। अरे बाबू, वो सर घर के नल कनेक्शन नीचे में हे। हाँ। हमर ऊपर में, तेकर सेती तुर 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 निकलथे। तिही पर से ले दे के बाल्टी भरथे। ए दीपक। बाबूजी। ते तरिया नहाय ल जाहूँ कथस बेटा? हाँ बाबूजी, बहुत दिन होगे मोला दोस्त मन साथ मुलाकात करे। हाँ, हाँ। तालाब तरफ जाहूँ ना, त ओकर मन साथ मुलाकात हो जाही। अइसे? अउ उही तरफ ले नहा के आ जाहूँ। हाँ, हाँ, बनेच के बात हे, आ सुन। हाँ बाबूजी। ये ओ सुखिया ल जानथस गा? ये दे, ये हे दाई, दाई का, ये दे। वाह रे, हे दाई वाला। अउ आघू आघू म आथे भैया पुचर रहा। वो हमर यहाँ काम करथे ते। ओकरेच बात हे। ओला जानथों, ओकर घर ला भी देखे हंव बाबूजी। बेटा, हाँ। ओकर दू दिन के बनी के पइसा देवाय नइ हे। अच्छा। ते भी तरिया नहाय ल जात हस ना। हाँ, हाँ। त ये दे पइसा लेके दे देते कहात रहेंव गा। पहुँचा दूँ वही तरफ। हाँ, हाँ, ना। ठीक हे ना बाबूजी? अउ सुन। हाँ। तरिया ल ते बिल्कुल नहा के आबे। हाँ, ओकर बाद बाप बेटा बइठ के बढ़िया खाना खा लेबो बेटा। अच्छा, मैं बहुत जल्दी नहा के आता हूँ बहुत जल्दी बाबूजी। दीपक हे। हाँ बाबूजी। बहुत जल्दी बेटा, बहुत जल्दी आबे। जल्दी आबे भैया, रोज के फूलगोभी अउ सेमी चलत हे अभी। ए दीपक के बाबूजी। रब ले आबे। ए दीपक के बाबूजी। दाई आरो लेथे। ए दीपक के बाबूजी। अच्छा, मोला कहत हो? का सो दीपक के बाबूजी? सुखिया के बनी ला हफ्ता के हफ्ता, महीना के महीना हिसाब करके देते आथो का वो? बिल्कुल देथन। खंगे बढ़े ले 100-50 तो देतेच हो का? अरे बनेच काम करथस वो, दे दे कर। महूँ हा चाउर ले, दाल ले, साग ले, पान ले, सब चीज देतेच हो का वो? दे दे कर, बिचारी गरीबिन आय, दे दे कर। हाँ वो, समझ तो वो, गरीबिन हे, ओकर आगू पीछू कोनो नइ कहिके महूँ चाउर दाल देतेच हों का? बने काम करथस वो, दे दे कर। ता, अउ का पइसा? आई? अउ का पइसा? अरे कमात हे तब देथस का फोकट में देथस? फोकट वाला, देखा दरोगा कइसे दबात हे तेला। जतिक बेर के आहों दाई, दोनों च कोई ला देखत हों। ते कल एक काम कर ना, आधा जायदाद ला सुखा के नाम कर दे, तहू ला देख नइ लागी, वहू ला नइ लागी। मोला नइ जानही कथस ओ, मैं सब ला जानत हँव। हाँ, आज ले लइका नइ सुधर जाही कहिके, मैं कहेच का काकी गऊ के, मैं कहेच का वो, हमर घर रात दिन सुख हे, रात दिन सुख हे वो, हमर घर ये सुख जब नइ मिलथे, जेकर करा 14 किलो के चाना छुड़ा सकती नइ रहा, 3000, 4000 टूरा, मड़ी मड़ी कहिके गली में घूमत रह गऊ के, काल देख ला मोर आत्मा। ओ गली डहन जा, अउ चिल्लाबे बने कहि गाँव वाला मन। देखा तो गली में बस, हम पूरा गाँव में चिल्लाबो, काबर नइ चिल्लाबो, हमर आत्मा कलपथे। गली डहन चिल्लाबे कर। अरे चुप रे, चुप। चिल्लाबो। हट! चुप रह। अरे चुप रे, पीला कुकुर।